जैसे शादी के अंदर मेल आले दिन पहुंच गए, भजनी जाया करते, फिर आगे बरात में भी प्रोग्राम करया करते। हमने भी करे पांच पांच छह छह प्रोग्राम लगातार। और जीमण का चाव होया करता उस जमाने में। छुप छुप के जीमा करता ना, गुरुजी जीमण कोनी दिया करता, न्यू बोला, भाई ये घी घ्या से आवाज खराब हो जाए। तो वहां सुना करते वो ऐसी ऐसी चीज वो कि क्यों लुप्त हो गई। वो अपने उपदेश के माध्यम से बताया करते, जैसे दसोठण में चले गए तो वो जच्चा ने सुनाया करते कोई बात कि तेरा बच्चा है अनमोल, हे तू जच्चा सुनती जाइए, ये कोरा कागज है यो, इसमें तू किमे लिखेगी उसा ही बनेगा, इसने तू अच्छा चोर बना लिए चाहे एक अच्छा नागरिक बना लिए। क्यों पहला गुरु होता है मातृमान पितृमान आचार्यवान पुरुषो वेद। तो वो बनरा गा के बताया करते कि भाई बेटे, तेरा आज ब्रह्मचर्य पूरा हो गया, कल तू गृहस्थ आश्रम में पांव रखेगा और तेरे को किस तरह से तेरी गृहस्थी चलानी, ये उपदेश दिया करते प्रचारी। ये थोड़ी छोरियां नचा लेगा और पैसा लेगा, इस तरह का सौदा नहीं था, उपदेश दिया करते। तो पंडित जी गाया करते, अरे आले बनड़े लंबी उम्र विस्तार, वेदों की रीति चालिए रे बनड़े रे, वेदों की रीति चालिए बनड़े। तो पहले तो हमारे गुरुजी के पास सादी ढोलकिया होया करता धनपत सिंह का, और उसके बाद में उनका बेटा बाघाराम होया, बाघा। तो वो तो गतैया ढोलकी, वो पंडित जी की आवाज इसा मीठा लाग्या करता, जणी आसमान नीचे ना आवा चाल के। अरे आले बनड़े जननी माँ होती गंगा धारी, अरे आले बनड़े जननी माँ होती गंगा धार, सेवा के गोते ला लिए रे बनड़े, ओ वेदां की रीति चालिए रे बनड़े। कितनी उपदेश की बात बताई है कि तू पहाड़ में कदे माता का पां पकड़ी बैठा रह पत्थराली का। जिस भगवान को हमने बनाया है, जिस मंदिर में पूजा करते हैं, उस भगवान को हमने बनाया है। सीमेंट री रोड़ी ये लगा के फिर बनाया हमने उस भगवान को। जिस भगवान ने हमें बनाया, वो हमारे घर पर बैठे हैं, उनका देख रेख राखी, ये उपदेश दिया करते हैं। अरे आले बनड़े बाबुल का आज्ञाकार, अरे आले बनड़े बाबुल का आज्ञाकार, कहने न मत ना टालिए रे बनड़े। इसे काम मत करिए। एक माणस न्यू बोला रहा जी, ताऊ आपके कितने लड़के हैं? बोल रहा है, तीन सैं मेरे तो सुसरा। सुसरा बताओ, इसका मतलब कोई न कोई दिक्कत तो है। के काम करें सैं? बोला, डॉक्टर सैं सुसरा तीनों, तीन लड़के तीनों डॉक्टर। बोला, जची कोनी ताऊ किमे? बोला, तेरे ना जची होगी, मन्ने तो बोलती, बुढ़लती ने बोलती नहीं को, थारे के बीमारी सै। इसे काम मत करिए कदे। अरे आले बनड़े वेदों का होता हो प्रचार, अरे आले बनड़े वेदों का होता हो प्रचार, सुने बिन मत ना हालिए रे बनड़े। बुआ बहना का प्यार जर जेवर दे के घालिए बनड़े, कई कली लगाया करते तो बड़ा सुथरा लाग्या करता। एक पंडित जी एक और गाया करते, लेकिन वो जब ये साजंदे थे ना जो हमारे यहाँ वाले साजंदे, जब कोनी गाया करता। बोले, भाई कुंगड़ वाले होंगे जब सुनाऊंगा, वो इनते गाया बजाया नहीं जा। तो हमने तो मालूम नहीं था, वो खुड़का तो ये भी घणाए करें सैं, लेकिन ये मालूम नहीं था उस समय। वो गाया करते, हम कहा करता, गुरुजी वो सुनाओ, बोले ना, वो इनते कोनी बजाया जा, कि लाग रहा कड़ाकड़ देने का, बोला ये कड़ाकड़ अलग होती है, बोले वो गतैया है, वो गाया करते। बना लीली के असवार रे, अपने कुल का व्यवहार ना भूलिए। बना लीली, लीली घोड़ी के सवार। मेरे इस शाम को एक बात याद आई थी, आप किसी से बात कर रहे थे, दिक्कत तो कोना हो ना? उपदेश की तो बात बता रहे हैं। जब आपका जो फोन चल रहा था, जब मैंने एक बात सुना था, मैं सुत्या सुत्या, नींद में कोनी था मैं, नींद तो मेरे को करीब 1:30 बजे आई है, कि बोला मैं चाल के आज कॉलेज की लड़कियां मैंने देखी तो सूट सिलवार में कोई कोई बात ही थी, बाकी पैंट शर्ट में थी। ये हमारे कुल का व्यवहार नहीं था, हमने छोड़ा, हमने भूला, खान पान को भी हमने ठुकराया। तो उसमें क्या बात बता रखी, अपने कुल का व्यवहार ना भूलिए। बना लीली के असवार रे, अपने कुल का व्यवहार ना भूलिए। पहला उपदेश दिया है, बना उर्दू अंग्रेजी तो पढ़्या, कि अंग्रेजी ना हो तो फिर अमेरिका में काम कोनी आवे, ऑस्ट्रेलिया जा तो भी अंग्रेजी बोलनी पड़े। वो सीख ले, कोई बात नहीं, जरूरी है, लेकिन उर्दू अंग्रेजी तो पढ़्या रे, बना उर्दू अंग्रेजी तो पढ़्या, म्हारा विद्या का भंडार रे, अपने वेद चार मत भूलिए, बना लीली का। बना माता पूजण तो चल्या, बना माता पूजण तो चल्या, माता तो तेरे द्वार रे, अपनी जननी माता न मत भूलिए बना। ये उपदेश सुनाए जाते थे। और बाकी वैसे बनड़ा न चढ़ावण खातर झूठी साची भी गा दिया करते कि चाहे बनड़ा हो, चाहे वो बांदर वर्गे मुंह का, पर उसकी सराहना करया करते। ये कई प्रकार के, वो जिसका मैं जिक्र करूं था ना, वहां पे उसके ब्याह में भी बनड़ा गावैं थे। वो है बनड़ा कि दुनिया से निराली, पृथ्वी सिंह बेधड़क का है वो, दुनिया से निराली सूरत बनड़े की, दुनिया से निराली। तो मैंने तो यो याद नहीं करया, दुनिया से निराली कोई सूरत हो, उसका तो गा भी दूं। जिसकी आगै नै ठोडी लिकड़ रही हो, दांत टूट के ना आगै नै दो खड़्या हों, उसा का मैं के गा दूं। तो ये हमने सीखा नहीं कि दुनिया से निराली सूरत बनड़े की, दुनिया से निराली। किसा होणा चाहिए कि बाल घुंघरू वाले दुनिया से निराले, देखो बाल घुंघरू वाले इसके दुनिया से निराले, देखो आंखें काली काली मूरत बनड़े की, आंखें खागड़ वर्गी। यो मौजी राम था, वो नकल मारा करता, आंखें बोले आंकल वर्गी। उसमें मनोरंजन भी साथ हो जाता। रोक लो एक बार।